अगर आप भी चाहते हैं जितेन फिल्म्स वर्ल्ड के ऑडियो वीडियो गाने आप तक सबसे पहले पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। मिक्स बार रागनी रिकॉर्डिंग स्टूडियो मीरगंज। पहले बनौलस हमके आपन संग हतिया, नंबर ले लिहलस हमार करेला बतिया। पहले बनौलस हमके आपन संग हतिया, नंबर ले लिहलस हमार करेला बतिया। अब हमारा मन कर ललचाता, जब से देखले बा गलिया पतीली तो दिल देख के दिल मांगता कि दिल देख के दिल मांगता। जब से देखले बा गलिया पतीले अब दिल देख के दिल मांगता कि दिल देख के दिल मांगता। हाय दैया मांगेला चुमा जब करेला बात हो, मिले बोला रे हमारा के आधी रात हो। मांगेला चुमा जब करेला बात हो, मिले बोला रे हमारा के आधी रात। झूठ कदे समान डर लागता, जब से देखले बा गलिया पतीले अब दिल देख के दिल मांगता कि दिल देख के दिल मांगता। मिक्स बार रागनी रिकॉर्डिंग स्टूडियो मीरगंज। सुधीर पुजारी प्यारी करे के चाहे, बुलेट राजा हमरा फेरा में बाले। सुधीर पुजारी प्यारी करे के चाहे, बुलेट राजा हमरा फेरा में बाले। यादोरी सिलाई के मन नहीं भावता, जब से देखले बा गलिया पतीले अब दिल देख के दिल मांगता कि दिल देख के दिल मांगता। पहले बनौलस हमके आपन संग हतिया, नंबर ले लिहलस हमार करेला बतिया। पहले बनौलस हमके आपन संग हतिया, नंबर ले लिहलस हमार करेला बतिया। अब हमारा मन कर ललचाता, जब से देखले बा गलिया पतीली तो दिल देख के दिल मांगता कि दिल देख के दिल मांगता। जब से देखले बा गलिया पतीले अब दिल देख के दिल मांगता कि दिल देख के दिल